संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज सुबह सुबह से पैकिंग चालू हे संगवारी हो। अउ आज मैं कहाँ जाने वाली हूँ तेला बताहूँ। देखो, साड़ी मन ल जोरे हूँ अउ संग में माँ ह जोर दे हे कांदा के खुला, जिमी कांदा खुला। अउ ये हरे मोर पर्स। अउ अभी मैं ह रेडी होए बर जात हूँ संगवारी हो। देखो, जल्दी जल्दी तैयार होने वाला हूँ। तो संगवारी हो, फटाफट रेडी होके मैं ह निकल चुके हूँ, है ना। अभी हमन पहुँचे हन, सीन देख के आप मन ल पता चल गिस होही। दल्लीराजहरा के सीन हरे संगवारी हो। देखो, एकदम सुंदर नज़ारा। अउ हमन ह पहुँच गए हन। अउ हमन अभी आ गए हन संगवारी हो दल्लीराजहरा के खिलौना दुकान में, है ना। वहाँ देखत रहिन ना हमन बाबू बर कुछ ले जाबो ऐसे करके, फर्स्ट बार जात हन देखे बर करके। तो लेकिन अच्छा से कुछ नहीं मिलिस हे, तो हमन कुछ नहीं खरीदे हन अभी। ये देखो, ये पास मंदिर हे संगवारी हो। तो हमन ह दल्लीराजहरा से जस्ट हमन निकलत हन अभी, घर से निकले हन त वीडियो नहीं बना पाए हूँ, ओकरे वजह से आप मन ला आगे के वीडियो में जोड़े हूँ। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहो अउ कहाँ जात हन तेला आगे वीडियो में जरूर बताहूँ। अउ जस्ट हमन दल्लीराजहरा से ही निकलत रहेन संगवारी हो। देखो, एकदम सुंदर नज़ारा अउ मिल गे हमला। अउ संगवारी हो, हमन ह जात हन मोर मायके सालीटोला, है ना। अभी बाबू के छट्ठी हे, त ओकर वजह से पहले से जात हन संगवारी हो। अउ कल ही मोर बुआ के नावन काम हे, उहाँ भी जाना हे, ओकर वजह से हमन पहले से जात हन। हो, अभी हमन आधा रास्ता में हन, पानी पिए बर रुके रहेन, है ना, ठंडा पानी धरे रहेन तेला। जय जोहार कर दे संगवारी। बोलबे कुछ? हमन अभी जात हन ना, आधा रास्ता में पहुँच गए हन। मैं चलात रहेंव ना स्कूटी, डर लागत रहिस हे, बहुत दिन बाद चलाओं, तब लगभग 15 किलोमीटर चलाओं। ओकर बाद अभी ये ह चलही एकर पारी, मैं मुँह कान ला बांधत हूँ। 150 किलोमीटर हे संगवारी हो लगभग हमर गाँव ले, हमर गाँव। अभी जात हन हमन ह। अउ बाबू ल पहली बार देखों मैं ह, ओकर एको बार नहीं देखे हूँ, बस फोटो में देखे हूँ संगवारी हो। मोर भतीजा ला आप मन ला भी दिखाहूँ। और अभी जल्दी जात हन, एकदम झक लागे धूप की वजह से, एकदम हरारत लग गई, बहुत घाम है ना अभी। तो चलो, बने रहो सफर में। अभी जात हन। तेल कुछ कहल का बे। हुस्न पहाड़ों का, अउ लगभग हमन 1:30 बजे, कुछ 1-1:30 बजे निकले हन संगवारी हो, ओकर वजह से हमला बहुत शाम हो गे। अउ लगभग अभी 4 बजत हे अउ हमन चारमा पहुँचे हन अभी। अउ देखो, ये चारमा के रोड हरे, त हमन क्रॉसिंग करत हन रोड ला, अभी निकलत हन। तो एकदम अभी एकदम पानी गिरे के मौसम बन गे हे संगवारी हो। देखो, बादल छाए हे अउ पता नहीं हमन पहुँच पाबो कि नहीं, ये पानी हमला मिलही। अब फाइनली संगवारी हो, हमन पहुँच चुके हन अभी नरहरपुर रोड में, काबर कि यहाँ से 25 किलोमीटर हे हमर गाँव ह। तो हमन ह एती शॉर्टकट पड़थे करके यहीं से आए हन हम। अउ अभी जात हन, देखो एकदम शाम होथे अउ पानी गिरे के भी संभावना लग। अउ संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गए हन सालीटोला घर में, है ना। अउ अभी आते ही हाथ पैर धोहन हमन ह, रात हो गया आज तक, त ओकर बाद बाबू ला एदे पात हन। अउ मैं ह चारू रिसा मत जाए अइसे करके पात हन संगवारी हो, काबर कि बाबू ल पाए रहेन त अभी देखे ना बहुत दिन बाद, तो बहुत खुश रहिस हे चारू ह। अउ चलो आप मन ला बाबू ल दिखा देथों, ये देखो हमर बाबू। अउ बहुत जल्द एकर छट्ठी होने वाला है संगवारी हो। देखो एकदम सुंदर दिखत हे ना, अभी लगभग 1 महीना कंप्लीट होए हे, 1 महीना 2 या 3 दिन। तो आके बहुत खुशी लगत रहिस संगवारी हो, बहुत अच्छा लगे हे घर में आ गए हन त। अब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।